है। अरे। हाथी ने पकड़णो वे तो मोटो खाडो खोदे। खोदे। माथे लकड़ियों बिछावे। बिछावे। उणे माथे रेत बिछावे। अरे। उणे माथे कागज री हथणी खड़ी करे। करे। हाथी धके एक मोटो खाडो, उण खाडे में पड़ गयो। पड़ गयो। बीजा हाथी तो गया परा। अरे। हथणी उठी ऊभी, झरा झरा आंख्यों में आंहू पड़े। अरे। हाथी के, हथणी ने रोवे की करे? खमा। के रोवे कहूं, मने ठा पड़ गयो, हमें बिलिया रेवण रो जोग है कोनी। के उणो टेंशन मती ले। अरे। लारले गांव में एक मारो धर्म भाई रे। रे। उणने बुला लेन आ। अरे। हथणी के थोरे धर्म भाई ने हूं तो ओळखूं कोनी। के थारे ओळखाण कहूं करी, तू जाई जणो थारे कने आपे परो आई। आई। आ हथणी गी ऊंदरो रे बिल माथे। अरे। ऊंदरो आयो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, यूं मोड़ा कीकर? कीकर? के मोड़ा कहूं रे, थारे भाई पड़ गया खाडे में। खाडे में। के उणी टेंशन लो ई मती। अरे। मैं हमार आऊं। हाथों हाथ। हाथों हाथ तो को आऊं। क्यों? दिन रो तो कुतिया न मिनिया न ग्राहक घणा है, मोने झपट ले। अरे। अंधारो पड़ते ही आऊं। आऊं। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरो परिवार लेन गयो। अरे। हाथी ने कह्यो, थोरो नैनकियो भाई आयो रो, हमें होश करजो मती। आ रेत नोखणी हरू करो मो। अरे। खाडे में। खमा। एक बात रो ध्यान राखजो। राखजो। मो फिरता रेजो। अरे। आगी जगह ऊभा मती रेजो, नहीं तो RCC वाला थंबा हो जाओ। हो जाओ। पछे मोरू तोणी नी निकलो। निकलो। तो अपणे बूढ़ियों री केवत है, घणा कहूं नी करे। अरे। 1 घंटे हूं तो खाडो बूर दियो। हाथी फिरतो फिरतो बारे आयो। अरे। हाथी जान ऊंदरे रे पगे पड़ियो। पड़ियो। जणो कवि लिख्यो, निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। है निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। अरे। अरे नमण करी गजराज री, जको री मूसे कर दी अवेल। अवेल।